ब्लॉक मुख्यालय मगरलोड ले करीब 10 किलोमीटर दूरिहा ग्राम पंचायत मोहदी के सरपंच श्रवण साहू ह एक गरीब आदिवासी महिला के 32 डिसमिल कृषि भूमि जमीन ल फर्जी ढंग ले पटवारी के संग साठगांठ करके अपन नांव म चढ़ा ले हे। गांव के कोमल यदु अउ पीड़ित महिला हीराबाई कंवर ह बताइस के सरपंच श्रवण साहू ह पटवारी ले साठगांठ करके मोहंदी निवासी हीरालाल कंवर के मृत्यु के बाद ओकर पत्नी हीराबाई कंवर के नाम म चढ़ाए के बजाय गैर आदिवासी श्रवण साहू, जेन ह ग्राम पंचायत मोहंदी के सरपंच आय, ओकर नाम म चढ़ा दे हे अउ ओ जमीन म बैंक ले लोन घलोक लेवत हे अउ उही जमीन म जियो कंपनी के टावर घलो लगाए गए हे, जेकर हर महीना किराया घलो लेवत हे। अब जानकारी होए के बाद पीड़ित महिला ह एकर शिकायत थाना मगरलोड, कलेक्टर जनदर्शन, एसपी कार्यालय अउ मुख्यमंत्री ले लेके राज्यपाल तक करे हे, फेर न्याय नइ मिलत हे, केवल आश्वासन भर मिलत हे। अब ये मामला ला संज्ञान म लेके धमतरी कलेक्टर रजत बंसल ह उचित जांच कार्रवाई के आश्वासन दिए हे। जमीन के रिंग पुस्तिका ला, मतलब, तोर भूमि सुधार आ हे, कुछ काम आही, ऐसे कहिके। कोन मांग के लेगिस हे? सरपंच लेगिस, कहीं ये नहीं है, मोर निराशी नहीं है, कुछ नहीं है, बनही कुछ। जी। ना मोला कुछ नहीं मिलिस, ना भूमि सुधार नहीं मिलिस, बर कागज मंगाइस। जी। मैं नहीं ले गेंव। तो उहाँ ले मैं पटवारी कर गेंव। त ते कैसे नाम चघा डरे? पैसा खउआ हरस, जानत हों तोर चाल ला, कहिके मैं निकलेंव उहाँ ले। वो जमीन ले काकर नाम में चढ़ा डरे रहे? वो सरवन चघा डरे अपन नाम। अबे सरवन ला लेके वोला आय, तब हम न्याय करबो, हम गाँव न्याय नहीं करन। हमला खेत चाहिए, टावर चाहिए, अउ हमला पैसा चाहिए। ग्राम पंचायत मोहदी का ये सरपंच है श्रवण साहू, वो आदिवासी व्यक्ति नहीं है, गैर आदिवासी है। आदिवासी हीरालाल कंवर, पिता दुर्योधन कंवर के नाम से, मतलब, रिकॉर्ड में दर्ज था, पटवारी रिकॉर्ड में। उसको बिना परमिशन के, कलेक्टर परमिशन के, बिना, मतलब, रजिस्ट्री के, और इन लोगों के द्वारा ना ही उसको बिक्री किया गया है। पंजीयन करा के धान भी बेचता है, उसमें कृषि लोन भी देना बैंक मेघा से लिया है। ग्राम पंचायत मोहंदी के सरपंच के विरुद्ध कुछ अवैध रूप से जमीन की खरीदी बिक्री एवं उसका अवैध रूप से टावर उसमें निर्माण करने की शिकायत हमको प्राप्त हुई है। उसमें हमने एसडीएम से जांच प्रतिवेदन मांगा है, उसके हिसाब से हम तत्काल कार्रवाई। अब अइसन म गरीब विधवा आदिवासी महिला ह जाय त जाय कहाँ अउ शिकायत करय त करय कहाँ, जेकर ले ओ गरीब आदिवासी महिला ला न्याय मिलय अउ दोषी व्यक्ति मन ऊपर कार्यवाही होय। अब तो एला समय ही बताही के गरीब महिला ला न्याय कब मिलही। धमतरी ले हमर डिजिटल रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा के रिपोर्ट। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फिर लहुटबो, तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।